दर्शक बंधु आपण माने मार्गशीर मासर प्रथम गुरुवार रे माँ लक्ष्मी को विशेष भक्तिर सहित पूजार्चना करी माँ लक्ष्मी को आवाहन करिथिबे। दर्शक बंधु पवित्र मार्गशीर मासरे आमे जेबे भक्ति एवं निष्ठार सहकारे माँ लक्ष्मी पूजार्चना करिथाउ तेबे आम मनरे गोटे प्रश्न आसी थाए जे माँ लक्ष्मी आम घरे वास करुछंती कि नाही। तेबे आमे माने किपरि जानिबा जे माँ लक्ष्मी आम घरे वास करुछंती बोली। जेतेबेले आम घरे माँ लक्ष्मीकर वास होइथाए प्रकृति किछिटा संकेत प्रदान करिथाए। आज्ञा हाँ दर्शक बंधु जदि माँ लक्ष्मी आपणक घरे वास करुछंती तेबे आपणको निश्चित भावरे एही सबु संकेत मिली जिवो। बछा बछा 7टी संकेत आज आपण मानक पई नेई करी आसीछु। जदि आपण मानक एही सब संकेत मिल जाउची तेबे आपण माने बुझी जांतु कि आपणक घरे माँ लक्ष्मी वास करुछंती। माँ लक्ष्मीकर आगमनर यह सब पूर्व संकेत। दर्शक बंधु समस्तको यही सब संकेत मिल न थाए। जेउ मानक घरे माँ लक्ष्मीकर वास होइथाए केवल सेमानंको ही एही 7टी संकेत मिली थाए। दर्शक बंधु समस्त लोक माने यह चाहिए जे माँ लक्ष्मी को प्रसन्न करिबा पई जेमिति कि आपण माने जानिछंती एबे चालुची मार्गशीर मास। आपण माने प्रति गुरुवार रे माणबसार ओषा रखुथिबे एवं माँ लक्ष्मी को प्रसन्न कराइबा पई चेष्टा करुथिबे। आपण माने जेतेबेले भी लक्ष्मी पुराणर पाठ करुछंती लक्ष्मी पुराण सहित आपण माने कनकधारा स्तोत्रम पठन करंतु किंबा श्रवण करंतु। दर्शक बंधु जो माने भी यही वीडियोटी को देखुचंती माँ लक्ष्मी का निमंते बहुमात्रा रे वीडियोटी को शेयर करंतु जहाद्वारा आपण माने भी अन्य मानकर सहाय्य करि परिबे एवं सेमाने मध्य एही सब संकेत विषय रे जानि परिबे। कहीं ना पवित्र मार्गशीर मासटी माँ लक्ष्मीकर अत्यंत प्रियर मास होइथाए। दर्शक बंधु आमे जदि चाहिबा आमर दरिद्र जीवन को निजे ही परिवर्तन करि देई परिबा। आम जीवन रे माँ लक्ष्मीकर कृपा को आमे निजे ही टाणी करी आनी परिबा। सेथिपाई केवल माँ लक्ष्मी को नुहे माँ लक्ष्मी सहित नारायण को मध्य प्रसन्न कराइबा पई चेष्टा करंतु। कहीं ना जो व्यक्ति उपरे माँ लक्ष्मी एवं नारायण का आशीर्वाद रही जाइए से व्यक्ति ता जीवन में बहुत उन्नति करने सहित तांका परिवार सदस्य माने मध्य तांका जीवन में बहुत उन्नति करिथांती। जदि आपण माने किछिटा नियमर पालन करिदेबे तेबे आपण माने निजे ही माँ लक्ष्मी को प्रसन्न कराइदेबे। जेमिति कि मान्यता अछि मास भितर सार मार्गशीर मास। आपण माने मार्गशीर मासर पूजा को करि सारिबा परे जदि एही सब संकेत आपण को मिल जाउची तेबे आपण माने बुझी जांतो आपणकर भाग्य राताराती परिवर्तन होई जिवो। तेबे चलंतो मु आपण माननको कहिबी जदि आपणक घरे माँ लक्ष्मी वास करुथांती तेबे आपणको केउ केउ संकेत मिलिथाए। दर्शक बंधु यह जानिबा पूर्वर आपण मानक अनुरोध वीडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी अवश्य लिखि दियंतो एवं वीडियोटी को बहुमात्रा रे शेयर करंतो जहाद्वारा सेमाने मध्य जानि परिबे तांका घरे माँ लक्ष्मीकर वास हेउची कि नाही। प्रथम संकेत। दर्शक बंधु जदि आपणको लागिबा जे माँ लक्ष्मी आपणक घरे वास करुछंती तेबे 7टी संकेत मध्यरो जदि आपणको 3टी किंबा 4टी संकेत मिल जाउची तेबे आपण माने निश्चित भावरे भाबी नियंतु जे माँ लक्ष्मी आपणक घरे वास करुछंती। दर्शक बंधु प्रथम संकेतटी हेउची आपणक घरको बारंबार पद्म फूल आसीबा। आपण माने हुए तो पूर्वर बहुत सारा फूल किणिथिबे किंबा आपणक बाड़ी बगीचा रे अनेक सारा फूल को आनी करी रखिथिबे तापरे भी आपणक घर को पद्म फूलर आगमन हेबो किंबा आपण माने जुआडे देखिले सेही जगार पद्म फूल देखा जाउथिबो किंबा आपणक जानतारे किंबा अजाणतारे आपणक घर को पद्म फूल आसुथिबो। दर्शक बंधु कौन आपणको यही सब संकेत मिली कि कहीं ना पद्म फूल माँ लक्ष्मीकर अत्यंत प्रियर फूल होइथाए।
ତେବେ ଆପଣମାନେ ବୁଝି ଯାଆନ୍ତୁ ଯେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣ ସେହି ପଦ୍ମ ଫୁଲକୁ ନେଇ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ନିକଟରେ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ବାରମ୍ବାର ପଦ୍ମ ଫୁଲ ଆସୁଛି। ଆପଣ ଚାହାନ୍ତୁ କି ନ ଚାହାନ୍ତୁ ଏହା ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଇଚ୍ଛା ହୋଇଥାଏ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ନ ଚାହିଁଲେ ମଧ୍ୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ପଦ୍ମ ଫୁଲର ଆଗମନ କରାଉଛନ୍ତି। ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଏପରି ସଂକେତ ମିଳୁଛି ତେବେ ସେହି ପଦ୍ମ ଫୁଲକୁ ନେଇ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ନିକଟରେ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଯାହା ବି କିଛି ଧନଜନିତ ସମସ୍ୟା ଲାଗି ରହିଛି କିମ୍ବା ଆପଣମାନେ ଋଣ କରଜରେ ବୁଡ଼ି ଯାଇଛନ୍ତି, ତେବେ ସମସ୍ତ ଋଣ କରଜ ଆପଣଙ୍କର 1 ମାସ ମଧ୍ୟରେ ଶୁଝିଯିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ନିକଟକୁ ଧନ ଆସିବାର ସମସ୍ତ ମାର୍ଗ ଖୋଲିଯିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହା ଥିଲା ପ୍ରଥମ ସଂକେତ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେଉଁ 7ଟି ସଂକେତ ବତାଇବି, ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ସେଥିରୁ 3ଟି କିମ୍ବା 4ଟି ସଂକେତ ମିଳିଯାଉଛି ତେବେ ଆପଣମାନେ ନିଜକୁ ଭାଗ୍ୟବାନ ମନେ କରନ୍ତୁ, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବାସ ଆପଣଙ୍କ ଘରେ ହେଉଛି। ଦ୍ୱିତୀୟ ସଂକେତ, ଆପଣଙ୍କ ଘରେ କଳା ପିମ୍ପୁଡ଼ି ମାନେ କଳା ରଙ୍ଗର ପିମ୍ପୁଡ଼ି ଗୋଲ ଗୋଲ ହୋଇ ଅଚାନକ ଦେଖାଦେବା। ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିବେ କଳା ପିମ୍ପୁଡ଼ି ଗୋଲ ଗୋଲ ହୋଇ ଆପଣଙ୍କ ଘରର ଆଖପାଖରେ ଦେଖା ଦେଉଥିବେ କିମ୍ବା କୌଣସି ଜାଗାରେ ଖାଦ୍ୟ ଖାଉଥିବେ, ନଚେତ୍ ମୁହଁରେ କିଛି ଖାଦ୍ୟ ଧରି ଲାଇନ୍ ହୋଇ ଚାଲି ଯାଉଥିବେ, ନଚେତ୍ ଆପଣଙ୍କ ଘରର କୌଣସି ଜାଗାରେ ସେମାନେ ଗୋଲ ଗୋଲ ହୋଇ ରହିଯାଉଥିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ଘରେ ମଧ୍ୟ ଏପରି ସଂକେତ ଦେଖାଦେଉଛି, ଖାସ୍ କରି ଯଦି ମାର୍ଗଶିର ମାସରେ ଏପରି ସଂକେତ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଯାଉଛି, ତେବେ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିତ ହୋଇଯାଆନ୍ତୁ ଯେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଘରେ ବାସ କରୁଛନ୍ତି। ଆପଣ ବହୁତ ଭାଗ୍ୟବାନ ଅଟନ୍ତି, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଘରେ ନିବାସ କରୁଛନ୍ତି। ଆଗାମୀ ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ଉପରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ବର୍ଷା ହେବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ପରିବାରର ସମସ୍ତ ସଦସ୍ୟମାନେ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ଉନ୍ନତି କରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ପୂର୍ବରୁ କୌଣସି କାମରେ ବାଧାବିଘ୍ନ ଆସୁଥିଲା, ତେବେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ରହିସାରିଲାଣି। ତେବେ ଆପଣମାନେ ଯେଉଁ ବି କ୍ଷେତ୍ରରେ ହାତ ଦେବେ, ସେଥିରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭଫଳ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ। ତୃତୀୟ ସଂକେତଟି ଏଇଆ ଅଟେ ଯେ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଘରେ ସମସ୍ତ ସଦସ୍ୟମାନେ ଆମିଷକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଜନ କରିଦେଉଛନ୍ତି, ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିବେ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଆମିଷ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ଆସୁଥିବ, କିନ୍ତୁ ହଠାତ୍ କରି କ'ଣ ହେବ ନା ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଆମିଷ ଆସିବା କମ୍ ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କ ଘରର ସଦସ୍ୟମାନେ ଆମିଷ ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିବେ ନାହିଁ କିମ୍ବା ସେମାନଙ୍କ ମନରେ ଆସିଯିବ ଯେ ଆମେମାନେ ଆମିଷକୁ ଖାଇବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଛାଡ଼ିଦେବା। ଅନେକ ଲୋକ ଆମିଷକୁ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ଖାଉଥିବେ, କିନ୍ତୁ ହଠାତ୍ କରି ସେମାନେ ଆମିଷକୁ ବର୍ଜନ କରିଦେବେ। ସେମାନେ ହଠାତ୍ କରି ଆମିଷକୁ ବର୍ଜନ କରି ନିରାମିଷ ଖାଦ୍ୟକୁ ଗ୍ରହଣ କରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଏପରି ସଂକେତ ମିଳିଯାଉଛି, ତେବେ ଆପଣମାନେ ବୁଝିଯାଆନ୍ତୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଘରେ ବାସ କରୁଛନ୍ତି। ହଁ ଆଜ୍ଞା, ଯେଉଁମାନଙ୍କ ଘରେ ଏପରି ସଂକେତ ମିଳିଯାଇଥାଏ, ସେମାନଙ୍କ ଘରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସ୍ଥିର ବାସ ସଦାସର୍ବଦା ରହିଥାଏ। ଚତୁର୍ଥ ସଂକେତଟି ହେଉଛି ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ଘର ବହୁତ ଅସନା ରହୁଥିବ, କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ସଫା କରନ୍ତୁ କିମ୍ବା ନ କରନ୍ତୁ, ହଠାତ୍ କରି ଆପଣଙ୍କ ଘର ପରିଷ୍କାର ପରିଚ୍ଛନ୍ନ ହେବା ପାଇଁ ଲାଗିବ। ଆପଣମାନେ ସପ୍ତାହକୁ ଥରେ ମାତ୍ର ପୋଛା ଲଗାଇଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଘରଟି ସବୁବେଳେ ସଫାସୁତୁରା ରହୁଥିବ। ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ସଦସ୍ୟମାନେ ମଧ୍ୟ ସେତିକି ରହୁଥିବେ ଏବଂ ସବୁକିଛି ସମାନ ଭାବରେ ଚାଲିଥିବ, କିନ୍ତୁ ହଠାତ୍ କରି ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ଘରଟି ବହୁତ ପରିଷ୍କାର ପରିଚ୍ଛନ୍ନ ହେବା ପାଇଁ ଲାଗିଛି। ଆପଣମାନେ ଦିନରେ ଗୋଟିଏ ଥର ଝାଡ଼ୁ କଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଘରେ ସେତେ ମାତ୍ରାରେ ଅସନା ହେବ ନାହିଁ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଧୂଳି ପ୍ରବେଶ କରିବନି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଘରର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱଟି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଥିବ। କହିବାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ଘର ଅତ୍ୟନ୍ତ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଥିବ ଏବଂ ନିଜକୁ ସକାରାତ୍ମକ ଭାବନାର ଚେତନା ଆସୁଥିବ। ଆପଣଙ୍କ ଘରେ ବହୁତ ସାରା ଜିନିଷ ଥାଉ କିମ୍ବା ନଥାଉ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଘରଟି ଅତ୍ୟନ୍ତ ସଫାସୁତୁରା ଲାଗୁଥିବ।
जदि आपणक घरटी सफासुतरा रहुछि तेबे आपण माने बुझी जांतु जे माँ लक्ष्मी आपणक घरे बास करुचंती। हाँ आज्ञा, कहीं ना सबु संकेत समस्त को मिली न थाए। केवल भाग्यवान लोकों को ही माँ लक्ष्मी द्वारा यही सबु संकेत मिली जाई थाए। कहीं ना जदि आपण को एपरी संकेत मिलुची तेबे बुझी जांतो माँ लक्ष्मी आपणक पूजारे प्रसन्न अछंती। दर्शक बंधु, चतुर्थ संकेतटी हेउछि आपणक घर को लगातार चुचुंद्र आसीबा। प्रायतः समस्तक घर को चुचुंद्रार आगमन होई न थाए। कहीं ना जो मानक घरे चुचुंद्रार आगमन होई थाए अर्थात से व्यक्ति मानक उपरे माँ लक्ष्मींकर आशीर्वाद सदासर्वदा रही थाए। जो मानक घर को चुचुंद्रार आगमन सदासर्वदा होई थाए किंबा से घरे चुचुंद्रार बास होई थाए तेबे सेमानक परिवार उपरे लक्ष्मी नारायणकर आशीर्वाद वर्षा होई थाए एवं माँ लक्ष्मी आशीर्वादर से परिवार रे केबे हेले भी धन अन्नर कमी होई न थाए। जदि आपण मानको मूषा हैरान करुची किंबा आपणकर वस्त्र को काटी देउची नचेत आपणक घरे खाद्य शस्य को खाई देउची तेबे यह दरिद्रतार लक्षण होई थाए। आपणक द्वारा जेतिकी संभव हेउची आपण माने मूषा को निज घर ठारो दूरेई रखंतो किंबा तांको घर को प्रवेश करिवा पई दियंतु नाही एवं घरे चुचुंद्रार बास हेले अत्यंत शुभ बोली शास्त्र रे मान्यता रहिछि। आज्ञा हाँ दर्शक बंधु, आपण माने देखुथिबे प्राय लोक मानक घरे चुचुंद्रा जीवा आसीबा करुथांती तेबे सेही परिवारर उन्नति बहुत मात्रा रे होई थाए। कहीं ना चुचुंद्रा सेही घर को जाई थांती जेउ माने माँ लक्ष्मींकर कृपा को पाई परिचंती। आपण माने भाग्यवान मने करंतु जे आपणक घर को चुचुंद्रार आगमन हेउछि। दर्शक बंधु, एबे आसंतु जानिबा पंचम संकेत विषय रे। पंचम संकेतटी एया अटे जे जदि आपणक घरर आखपाखरे पेचा देखुचंती, खास करी आपण माने धला रंगर पेचा देखुचंती किंबा आपणक घरर छात उपर हेउ किंबा आपणक घरे पेचांकर बास हेउ, जदि आपण माने एपरी लक्ष्य करुचंती तेबे मध्य आपण माने जानि जांतो माँ लक्ष्मी आपणक घरे बास करुचंती। तेबे आपण माने माँ लक्ष्मींकर विशेष भाव में पूजार्चना करंतो एवं आपणक मनरे जहाँ भी किछि मनस्कामना रही अछि माँ लक्ष्मी को जणाई दियंतो। देखिबे खूब कम समय मध्यरे आपणकर समस्त मनस्कामना माँ लक्ष्मी पूरण करिदेबे एवं जो माने नूतन चाकरीर संधान रे थिले तेबे सेमाननको मध्य निज मन मुताबक चाकरीटीए प्राप्त होई पारे। दर्शक बंधु, षष्ठ संकेतटी एया अटे जे जदि पूर्वरु आपणक घरे मन मतांतर किंबा कଳି झगड़ा लागुथिला किंबा कौनसी कथा पई तर्क चलीथिला तेबे से सबुरे समाधान होई जाउछि। आपण माने लक्ष्य करिथिबे एपरि जदि संकेत आपणको मिलुछि तेबे आपण माने बुझी जांतो माँ लक्ष्मींकर स्थिर वास आपणक घरे होई सारिछि एवं आपणक घरे स्नेह श्रद्धा भल पाइबार प्रतीक देखा देउछि। आपण निजे मध्य आश्चर्य होई जाउथिबे कि एइटा कौन मो परिवार। ता सहित आपणक मनरे मध्य सकारात्मक शक्तिर एवं सकारात्मक भावनार संचार हेउथिबा एवं आपणक घर परिवार रे समस्तक मध्यरे मधुर संपर्क बनी चलिथिबा। जदि आपणको अनुभव हेउछि पूर्व अपेक्षा आपणक परिवारटी वर्तमान बहुत भलरे चालुअछि तेबे मध्य आपण माने बुझंतो माँ लक्ष्मींकर आशीर्वाद आपणक परिवार उपरे रही जाइछि। कारण माँ लक्ष्मी जो जगार बास करिथांती सेही जगार केवल धनर नुहे स्नेह श्रद्धा भल पाइबा जस कीर्ति वैभव समस्त क्षेत्र में सेही घरटी उन्नति करिथाए। धीरे धीरे आपणक मनरे जहाँ भी किछि अधा अधूरा मनस्कामना रहिथिला किंबा आपण माने बहुत बड़ ऋण करजरे फसी जाइथिले तेबे से सब समस्या मध्य दूर हेबा सहित आपणक जीवन को धन आसीबार मार्ग खोली जीव।
ଯେଉଁମାନେ ବି ନିଜ ଘରେ ଏପରି ସଂକେତ ଦେଖିବାକୁ ପାଉଛନ୍ତି ତେବେ ଆପଣମାନେ ଅତ୍ୟନ୍ତ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ଅଟନ୍ତି, କାହିଁକି ନା ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସ୍ଥିର ବାସ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଦେଖାଦେଉଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସପ୍ତମ ସଂକେତଟି ଏଇଆ ଅଟେ ଯେ ଆପଣଙ୍କର ପୂଜା ଘରୁ ଯଦି ଅଜବ ପ୍ରକାରର ସୁଗନ୍ଧ ଆସୁଥିବ ଯାହାକି ଆପଣମାନେ ପୂର୍ବରୁ ଜାଣିନଥିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସପ୍ତମ ସଂକେତଟି ଏଇଆ ଅଟେ ଯେ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଠାକୁର ଘରୁ ଅଜବ ପ୍ରକାରର ସୁଗନ୍ଧ ଆସୁଥିବ ଯାହାକି ଆପଣମାନେ ପୂର୍ବରୁ ଜାଣିନଥିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଘରଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶାନ୍ତ ଏବଂ ସକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ଅନୁଭବ ହେଉଥିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଥିବେ ଯେଉଁ ଘରଟି ଆପଣଙ୍କର ସଫାସୁତୁରା ରହିଥିବ କିମ୍ବା ସେହି ଘରକୁ ପ୍ରବେଶ କରିବା ମାତ୍ରେ ଆପଣଙ୍କୁ ଅଶାନ୍ତିର ଅନୁଭବ ହେଉଥିବ କିମ୍ବା ଆପଣମାନେ ସେହି ଘରକୁ ପ୍ରବେଶ କରିବା ମାତ୍ରେ ଆପଣଙ୍କୁ ଚିଡ଼ିଚିଡ଼ି ସ୍ୱଭାବର ଅନୁଭବ ହେବ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପୂଜା ଘରୁ ସେହି ସୁଗନ୍ଧ ଆସୁଥିବ ତେବେ ଆପଣଙ୍କର ମନ ଶାନ୍ତ ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଚିଡ଼ିଚିଡ଼ି ସ୍ୱଭାବ ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଯିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ 7ଟି ସଂକେତ ମଧ୍ୟରୁ 3ଟି କିମ୍ବା 4ଟି ସଂକେତ ମିଳିଯାଉଛି ତେବେ ଆପଣମାନେ ନିଜକୁ ଭାଗ୍ୟବାନ ମନେ କରନ୍ତୁ, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ପୂଜାରେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଘରେ ସ୍ଥିର ଭାବରେ ବାସ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଆଗାମୀ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯିବ, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ନାରାୟଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ଉପରେ ସଦାସର୍ବଦା ରହିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ବହୁମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଯଦି ଚ୍ୟାନେଲଟିରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ତେବେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ।